डियर स्टूडेंट, एक दो ॿीहर हाज़िर आहियूं। अॼु असांजो क्वाड्रेटिक इक्वेशन जो लेक्चर नंबर 5 आहे। हिन में असां ॿ टे टॉपिक सिखंदासीं। सभ खां पहिरीं तमामु आसान टॉपिक आहे, हाउ कैन वी फाइंड सम एंड प्रोडक्ट ऑफ द रूट्स विदाउट यूज़िंग एनी कैलकुलेटर। MCQS में उहो कैलकुलेटर वालो न आहे हूंदो। जेकॾहिं असांखे हीअ हिकिड़ी इक्वेशन मिलियल आहे क्वाड्रेटिक इक्वेशन, हिन में चए थो त सम ऑफ द रूट्स बराबरि थींदो -b/a, प्रोडक्ट ऑफ द रूट्स बराबरि थींदो c/a अकॉर्डिंग टू द जनरल क्वाड्रेटिक इक्वेशन। जेकॾहिं असांखे को सम मिलियल आहे, एग्जाम्पल मिलियल आहे, हिन मां असांखे चवे थो त सम ऑफ द रूट्स एंड प्रोडक्ट ऑफ द रूट्स छा थींदा। ही ॿ असांजा तमामु आसान फार्मूला आहिनि। इन जी मदद सां असां कहिड़ी बि क्वाड्रेटिक इक्वेशन जा सम ऑफ द रूट्स ऐं प्रोडक्ट ऑफ द रूट्स फाइंड करे सघूं था विद इन द सेकेंड्स। हाणे सम ऑफ द रूट्स हिन जो छा थियणु घुरिजे? सम इज़ इक्वल्स टू what the value of b हिते लिखियल आहे, what the value of a उहा बि लिखियल आहे, माइनस फार्मूले में मौजूदु आहे -b जी वैल्यू आहे, यानी कि माइनस इंटू माइनस त प्लस थी b/a, b जी वैल्यू आहे 6/1 यानी कि 6 ई थींदी। तमामु आसान तरीक़ो आहे। हीउ थियो असांजो सम। ऐं हाणे जेकॾहिं असां इन ई फार्मूले जी मदद सां प्रोडक्ट फाइंड कंदासीं त उन में चए थो c/a। हाणे अकॉर्डिंग टू द प्रॉब्लम, what the value of c 10, what the value of a 1, हेठां 1 लिखण जी का बि ज़रूरत न आहे। ही असांजो सम ऑफ द रूट्स ऐं प्रोडक्ट ऑफ द रूट्स आसानी सां फाइंड थी वियो। हाणे जेकॾहिं असांखे पुट इहा थिए सम ऑफ द रूट्स एंड प्रोडक्ट ऑफ द रूट्स आसानी सां, पर कॾहिं कॾहिं असांखे क्वाड्रेटिक इक्वेशन मिलियल हूंदी आहे ax² + bx + c ऐं चवंदा न आहिनि सम ऑफ द रूट, पर चवंदा आहिनि त अल्फा प्लस बीटा छाजे बराबरि थींदो। हिते लिखंदा इफ अल्फा बीटा आर द रूट्स ऑफ, हिन इक्वेशन जा जेकॾहिं अल्फा बीटा रूट्स आहिनि त अल्फा प्लस बीटा छाजे बराबरि थींदो, अल्फा बीटा छाजे बराबरि थींदो। तॾहिं बि ॻाल्हि साॻी थींदी त अल्फा प्लस बीटा -b/a जे बराबरि थींदो ऐं अल्फा बीटा c/a जे बराबरि थींदो। डियर स्टूडेंट, हाणे असांखे कॾहिं कॾहिं MCQS में अहिड़ा खोड़ सारा सम ईंदा आहिनि। हिननि जी क्लासिफिकेशन मूं ठाही आहे जंहिंजी मदद सां तव्हांखे सम सॉल्व करणु तमामु आसानु थींदो। सम आहे जेकॾहिं अल्फा बीटा आर द रूट्स ऑफ ax² + bx + c = 0, असांखे चवंदो फाइंड द वैल्यू ऑफ अल्फा प्लस बीटा, उहो बराबरि आहे -b/a। जेकॾहिं का बि क्वाड्रेटिक इक्वेशन ॾिए ऐं उन में तव्हांखे चए अल्फा प्लस बीटा जी वैल्यू फाइंड करे ॾेखारियो, त हिन में डायरेक्ट असां b ऐं a जी वैल्यू पुट करे फाइंड करे सघूं था। साॻे तरह सां नंबर ॿियो आहे त अल्फा बीटा जी वैल्यू पुछंदो त c/a आहे हिन जो फार्मूलो। हिन में c ऐं a जी वैल्यू पुट कंदासीं, असांखे हिन जो जवाबु डायरेक्ट मिली वेंदो। वरी अल्फा माइनस बीटा पुछा करे उन जी क्लासिफिकेशन असांखे हीअ साम्हूं लिखी पई आहे। हिन में सिर्फ़ु ABC जी वैल्यू पुट करे सिंप्लीफाई करण सां असांखे विद इन सेकेंड्स हिन जो जवाबु मिली वेंदो, छो त तव्हांखे कैलकुलेशन ते तवजह ॾियणी आहे। वरी अल्फा² + बीटा² पुछा करे त असांखे डायरेक्ट हिन क्लासिफिकेशन में सिर्फ़ु क्वाड्रेटिक इक्वेशन मां ABC जूं वैल्यू कढी हिन में पुट कंदासीं त असांखे आसानी सां जवाबु मिली वेंदो। वरी चए थो 2α × 2 बीटा, इन जी वैल्यू कुझु पुछा करे त असां हिन फार्मूले में वैल्यू पुट करे b ऐं a जा आसानी सां हिन जी वैल्यू फाइंड करे सघूं था। 1/α + 1/बीटा जी वैल्यू फाइंड करण लाइ चवे त -b/c में वैल्यू पुट करे असां हिन जो जवाबु फाइंड करे सघूं था। 1/α² + 1/बीटा² पुछा करे त हिन क्लासिफिकेशन में ABC जूं वैल्यू पुट करे सिंप्लीफाई करे असां आसानी सां जवाबु फाइंड करे सघूं था। वरी अल्फा³ + बीटा³ थो अची वञे त हिन क्लासिफिकेशन में हिन में ABC जूं वैल्यू पुट करे हिन खे सिंप्लीफाई कंदासीं त तमामु आसानी सां असांखे जवाबु मिली वेंदो। नंबर 9 आहे अल्फा² - बीटा²। जेकॾहिं तव्हां खां वैल्यू पुछा करे त अल्फा² - बीटा² जी वैल्यू छा आहे, त हिन जी क्लासिफिकेशन तव्हांजे साम्हूं मूं लिखी छॾी आहे। पुट हिन खे सॉल्व करण लाइ तमामु घणो टाइम लॻंदो क्लासिफिकेशन फाइंड करण लाइ, तंहिंजे करे मूं डायरेक्ट तव्हांजे साम्हूं क्लासिफिकेशन लिखी आहे त जीअं तव्हां डायरेक्ट ABC जूं वैल्यू क्वाड्रेटिक इक्वेशन मां कढी हिन में पुट करे तव्हां आसानी सां सम सॉल्व करे सघो था। वरी जेकॾहिं अहिड़ो टाइप ते तमामु वॾो सम अची वञे त अल्फा² + बीटा² + 2α बीटा जी वैल्यू फाइंड कयो, त वरी तमामु आसान आहे। b² में वैल्यू पुट कंदो त तव्हांखे अहिड़े टाइप जी बि वैल्यू मिली वेंदी। हीअ आहिनि कुझु प्रोसेस, 10 तरीक़ा आहिनि। 10 तरीक़नि ते खोड़ सारा सम तव्हां सॉल्व करे सघो था। जेकॾहिं अल्फा बीटा आर द रूट्स ऑफ एनी क्वाड्रेटिक इक्वेशन, देन हाउ कैन वी फाइंड द वैल्यू ऑफ फ्रॉम दीज 10। डियर स्टूडेंट, जो ॿियो टॉपिक आहे जेको उहो आहे फॉर्मेशन ऑफ इक्वेशन
whose roots are given. जेकॾहिं असांखे के बि ॿ रूट गिवन हुजनि असांखे चवे इन्हनि रूटनि मां उहा इक्वेशन फाइंड करे फाइंड द इक्वेशन whose roots are this फाइंड द इक्वेशन whose roots are this यानी कि उन में असांखे ॿ रूट मिलियल हूंदा हाणे उन्हनि रूटनि मां इक्वेशन ठाहिण जो फॉर्मेट असांजो हीअ आहे एक्स स्क्वायर माइनस एस एक्स प्लस पी. वॉट इज़ एस हीयर? एस असां हिन महिल अञा करे आया आहियूं दैट इज़ सम ऑफ रूट्स. ऐं वॉट इज़ पी? पी आहे प्रोडक्ट ऑफ रूट्स. हाणे सम कीअं फाइंड थींदो आहे, प्रोडक्ट कीअं फाइंड थींदो आहे उहो तव्हांखे ख़बर आहे, पर ही सम ऑफ द रूट्स माना अल्फ़ा प्लस बीटा, ही प्रोडक्ट ऑफ रूट्स माना अल्फ़ा इंटू बीटा. माना उन में जेके असांजा ॿ रूट मिलियल हूंदा उन मां फर्स्ट रूट अल्फ़ा जे बराबरि हूंदो, सेकेंड रूट बीटा जे बराबरि हूंदो. सम ऑफ द रूट्स माना उनखे असांखे प्लस करिणो आहे, प्रोडक्ट ऑफ द रूट्स माना उन्हनि खे असांखे पाण में मल्टीप्लाए करिणो आहे. सम ऑफ द रूट्स फाइंड करण लाइ असांखे पुराणो फार्मूलो इस्तेमालु थींदो, प्रोडक्ट ऑफ द रूट्स फाइंड करण लाइ इक्वेशन मां असांखे पुराणो फार्मूलो इस्तेमालु थींदो. पर इक्वेशन ठाहिण जे लाइ असांखे सम ऑफ द रूट्स माना उन्हनि रूट्स खे सम करिणो पवंदो, प्रोडक्ट ऑफ द रूट्स माना उन्हनि रूट्स खे प्रोडक्ट करिणो पवंदो. फॉर एग्ज़ाम्पल असां हिते हिकिड़ो एग्ज़ाम्पल लिखूं. जेकर तव्हांखे केरु चवे फाइंड द इक्वेशन whose roots are प्लस माइनस 3 त असां फर्स्ट आहे प्लस हूंदो आहे उनखे असां अल्फ़ा जे बराबरि था रखूं ऐं माइनस वारो बीटा जे बराबरि था रखूं. हाणे इक्वेशन जो फार्मूलो आहे एक्स स्क्वायर माइनस एस एक्स प्लस पी इज़ इक्वल टू 0. हाणे एस मीन्स सम ऑफ द रूट्स. हाणे 3 प्लस जा 3 माइनस जा जिन में असां सम कंदासीं जवाबु ईंदो 0. पी मीन्स प्रोडक्ट ऑफ द रूट्स. 3 प्लस जा 3 माइनस जा इन खे मल्टीप्लाए कराए माइनस इंटू प्लस माइनस 3 3 जा 9 थी वेंदो. हाणे असांखे एस बि मिलियो, असांखे पी बि मिलियो, सिर्फ़ु असांखे इन फॉर्मेट में पुट करिणो आहे. एक्स स्क्वायर असांजो साॻियो पियो आहे, माइनस एस असांखे 0 मिलियो, प्लस आहे पर पी असांखे माइनस माइनस इंटू प्लस माइनस 9 इज़ इक्वल टू 0. हाणे 0 एक्स आहे इट मीन्स इट इज़ नथिंग. बाक़ी असां छा बचो एक्स स्क्वायर माइनस 9 इज़ इक्वल टू 0 विच इज़ द रिक्वायर्ड इक्वेशन ऑफ क्वाड्रेटिक. डियर स्टूडेंट, उमेद है तव्हां अॼोको ही लेक्चर सम्झियो हूंदो ऐं सम्झण जी कोशिशि कयो. तमामु आसान शयूं आहिनि. सॼो लेक्चर पूरो ॾिसंदो त तव्हांखे ॻाल्हि सम्झ में अचे. अॼोका असांजा टॉपिक आहे सम ऑफ द रूट्स, प्रोडक्ट ऑफ द रूट्स, कंहिं बि क्वाड्रेटिक इक्वेशन मां कीअं फाइंड कजे. वरी असांखे ॿियो टॉपिक असां इहो खयोंसीं त अल्फ़ा बीटा जेकॾहिं कंहिं बि इक्वेशन जा रूट्स आहिनि त उन्हनि जी 10 असां क्लासिफिकेशन मूं तव्हांजे साम्हूं रखियूं, यानी कि 10 टाइपनि जा सम जेकॾहिं असांखे मिलियल हुजनि उन जे थ्रू त असां उहे कीअं कयूं तमामु आसान तरीक़े सां. ॿियो टॉपिक असांजो हो त इक्वेशन जॾहिं रूट्स मिलियल हुजनि त असां कीअं ठाहियूं, तमामु आसान तरीक़े सां मूं तव्हांखे सम्झायो आहे. उमेद आहे तव्हांखे हीअ ॻाल्हि सम्झ में अची वई हूंदी. महिनत कयो ऐं पाण खे कामयाबु कयो. इनशा अल्लाह से तव्हांखे हमेशह कामयाबु रखंदो. महिरबानी.